अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं आहियां ख्वाजा नसीमुद्दीन नवी ॾिसी रहिया आहियो सिंधरंग न्यूज़ HD। ख़बरुनि जो सिलसिलो जारी रखंदे हींअर रिपोर्ट शामिल कंदासीं अहमदपुर खां। अहमदपुर जे गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल में प्रेस क्लब अहमदपुर जे सहाफ़ियुनि ऐं स्कूल इंतिज़ामिया पारां सक़ाफ़ती तक़रीब मुनक़िद कई वई। तक़रीब में स्कूल जे शागिर्दनि सिंध जी सक़ाफ़त, सिंध जी तहज़ीब ऐं तारीख़ ते तक़रीरूं, टेबलो खाका पेश करे क़ौमी गीतनि ते रक़्स कयो वियो। वार खां खंजर खां तिखी आ, ही भूख थदी हीर ऐं ओथर खां तिखी आ। वह मन जे मुकामनि में सुती पई आहे मगर, वह मन जे मुकामनि में सुती पई आहे मगर, हीअ क़ौम उथी पई त बहशर खां दुखी आ। Assalamu alaikum. Respectable headmaster sahab, I feel proud today talking about one of the richest culture of the world. I feel relaxed and cool today under the blowing shade of beautiful Ajrak. I feel state fashion today among the heart-catching colors of Sindhi cultural dresses. I feel completely pleased to find सरदार मौजूद मेहमान मानवरा उस्ताद साहिबा इल्म जे रोशन राम कदम कदम मुंहिंजा हमसफ़र शागिर्द साथी अस्सलाम वालेकुम। हक मौजूद सिंध मौजूद सके तो ताम असांजे शागिर्दनि लड़जियूं हुजनि या निठियूं हुजनि, उनमें हिकु अज़ीम इंसान जेको हिन हाई स्कूल जो HST हुयो, उनजो नालो खणण मां ज़रूरु थो सम्झां। मोहतरम व मक़बूल मरहूम उस्ताद अली मुराद लारिक साहब जंहिं स्कूल खे तरक़ी ॾियारींदे ॾियारींदे हाई स्कूल जे अंजाम ते पहुचायो। जे साम्हूं तव्हांजो वंगन वारो स्कूल आहे, इहो 1971 में ठहियो आहे। हिन शागिर्द इन्हनि ते सराह हुई। मरहूम उस्ताद अली मुराद लारिक साहब मिडिल न हुयो, हाई न हुयो, ये प्राइमरी स्कूल जी बिल्डिंग हुई। उहा उस्ताद अली मुराद DO साहब खे, डायरेक्टर साहब खे, तंहिंमहिल उन ज़माने में डायरेक्टर हैदराबाद हुआ, हिते कोन हूंदो सकर में। इहो भॼी करे पंहिंजे जेब मां जेको बि कुझु अमीर न हुयो पर उस्ताद उहो मंज़ूर कराए उहो हाई स्कूल ते पढ़ंदो। पहिरीं मिडिल सक़ाफ़ती ॾींहुं अचे थो, इहा असांजी हिकिड़ी पंहिंजी सिंध जी तहज़ीब आहे, तारीख़ आहे, उनखे वरजायूं ऐं इहो मैसेज पहुचायूं। असां पूरो सिंध वासियुनि ताईं त असां सिंधी आहियूं, सिंध सां असांजो प्यार आहे ऐं सिंध सां असां वचन करियूं था त असां पंहिंजो जीअण मरणु असांजो पंहिंजे सिंध सां आहे ऐं असांजे सिंध लाइ जेको बि को मेरी अखि खणंदो त असां उन जा जेके तारा आहिनि अखियूं उहे कढी छॾींदासीं। तमामु उस्ताद साहिबाननि जी महिरबानी ऐं उन सां गॾोगॾु जेके बि शागिर्द दोस्त जिन उन्हनि महिनत कई, टेबलोस खाका पेश कया ऐं सुठी महिनत ऐं सुठी उन्हनि जो टैलेंट ॾिठोसीं ऐं तमामु तक़रीरूं हमद नात जेको इहे थिया तमामु ज़बरदस्त सुठे तरीक़े सां। ऐं इहो असां मैसेज कयूं तव्हांखे सभिनी ताईं त इहे असांजा जेके पंहिंजो सिंधी जेके जोधा जवान आहिनि, इहे पंहिंजे सिंध जे लाइ, पंहिंजे हक़नि जे लाइ, पंहिंजे सिंधी ॿोलीअ जे लाइ, पंहिंजी तहज़ीब जे लाइ, पंहिंजे हिनखे सक़ाफ़त खे उजागर करण लाइ भरपूर नमूने महिनत कंदा रहंदा। ऐं हर साल बाद में स्कूल के हेड मास्टर उस्ताद इरशाद अली कहर, उस्ताद शकील अहमद मलक, उस्ताद अली अनो मेतलो ऐं ॿियनि जी अॻुवाणी में स्कूल खां प्रेस क्लब अहमदपुर ताईं पुरवकार रैली कढी वई ऐं सिंध अमड़ खे भेटा पेश कई वई। तक़रीब में इलाइक़े जे सियासी समाजी तंज़ीमुनि जे अॻुवाणनि इनायतुल्ला लाड़िक, ख्वाजा बदरुद्दीन, गुलाम असगर खंड, ख्वाजा नसीमुद्दीन, नादर हुसैन नारेजो, फारूक अहमद खंबड़ो, सरफराज़ अहमद मेतलो, अल अॾितो चांडियो ऐं ॿियनि शहरनि तोड़े सियासी समाजी अॻुवाणनि तोड़े इलाइक़े वासियुनि वॾे अंग में शिरकत कई। उन मौक़े ते अॻुवाणनि ख़िताब कंदे चयो त सिंध जी सक़ाफ़त 5000 साल पुराणी आहे, जंहिंखे उजागर करण लाइ सिंध जे कुंड कुड़श में सक़ाफ़ती ॾियारा क़ौमी जोश ऐं जज़्बे सां मल्हाया पिया वञनि ऐं असीं बि मल्हाए रहिया आहियूं। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट लाइ ॾिसंदा रहो सिंधरंग न्यूज़ HD।